गर्मी वाळीती तडकेती पाणी खिंचान सुकाचा जूं पाताळ पाप करेवाळेन पकडलेच। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी योबु ग्रंथ 24मो हासेती 26मो हासे लगु छ जको देवेरी वातेउन ध्यान करलेन जारीचा। सेवेन आचो ध्यान रकाडन देवेरी वातेउन सांभळो। योबु भक्तिदार वाते करू छे। योबु रास आचो आदमी, लपण ओरमा एक नानक्यासो कमजोर छे। वोन वेला भावटी आई जना दम फरेन जु वेगो, हेट उंपर वेगो, हनु वेन देवन सवाल करेरो सरू किदो। कांई वसई से भावटी, मा किजोको कसूर कांई कन देवन सवाल किदो। लपण देवनज तू कांई वासे हनु किदो कन सवाल करेवाळो कुण छे? एर जवाबेने मालम करले जेती देवेने मालम करलेरो मेल कोनी कांई? देव कनाई सदा ओर बिटबिटाउने रुवाड़ेर वासु वेला भावटीने लायनी। वो आपणने प्रेम करछे, ढाई करछे, आदलछे। हापण दुखेने देखताणी हापणने ई सजा कन कनाई सदा हापण केलेर छेनी। ऊ एक परीक्षा छ। अब सेवेन आवो, 24मो हासो अगड़ी हारीती आचो सांभळो। सगळी ताकतदार छ जको देव नेवेर समयान कांई वास नियम करेनी? वोन वळकन छ जको ओर दाड़ीउन कत्तो, आज दाड़ीउन कांई वास देखरो कोनी? सरहद्दुर भाटाउन कणाके वाळ छे? वो सूनो लूट लेन, मंदाउन उंदेर साम कर लेन, उंदेन चरावच कन योबु केरो छे। अत योबु दुसरेउर पापेउने खरापेन हरदी लाताणी हनु करच कन केरो छे। कतराईको बेनीतिदार छे, वो सूनो लूट लेरे छे, एकेर उंपर पड़ताणी खींच लेरे छे, दुसरेउर सरहद्दुर भाटाउन काणाके छे, आग मड़वी कररे छे, माँ बाप छेनी जेर गद्दीउन डपट दछे, रांड बीरेउर बळदेउन लेले छे, उंदेर वाटीउ मांयती गरीबेन छेटी करनाग छे, मलके मा छ जको गरीब केनी मालम न रजु घुस जायेर आयो, आपती मा छ जेर खींच लेन घणो वछे, मलकेर चाल हनुज रछे। योबु ग्रंथ 24मो हासो 6मो हारीती। खेतारी मा वो उंदेर वासु खड़ीने काटलछे, दुष्टलेर अंगुरेर बागेउ मा परिग्या वीणलछे। दुष्टुल नियतदार दोई बरोबर कांई? से मर जावछे, सेन मसाण करछे। दुष्टलेने आच आदमीने परक छेनी कांई? 18मो हारीती। पाणी मा वो सूदो मारलेन डगर जावछे, उंदेर कमावणी जमीर उंपरे सरापेती छे। अंगुरेर बागेर वाटी मा केन वो उज्जी चालेनी। गर्मी वाळीती तड़केती पाणी खिंचान सुकाचा जूं पाताळ पाप करेवाळेन पकडलेछे। जणो जको पेट उंदेन भूल जावछे, कीड़ा उंदेन मीठो दरक खावछे, उज्जी कनाई वो हरदी आयनी। झाड़ तुटन पड़ जाव जूं दुष्टुल पड़ जावछे। वो छिचाबरीन जणेनी जको वांजुआउने दुख घालछे। रांड बीरेउने कांई वास मेल करेनी। प्रेमेर भाईबंदो, सांभळे चुके खबरीउने योबु अबे ओर दोस्तीउर नैज वाते करो छे। दुष्टेउर पापीउने दिकाळेर लारा कांई फायदो छे? असल खबर कांई कत्तो, योबुर दल सारी कतराईको दुखेती गबरावणीती भरान छे। जेर वासु ओर मुंडे मांयती कांई कांईको वाते करो छे, ओर मुंडे मांयती कांई कांईको वाते आरी छे। म नियतदार कांई, मन कांई वासी से दुख भावटी आवणो कन योबु भक्तिदार केतो छे। दुष्टुल छ जको से मस्तीती भरान फररे छे, उंदेन कांई आपती आरो कोनी। मात्रा मोटो दुष्टुड़ मांदो कोनी कांई? मन कांई वासे ई रोग बीमारी आवणो, इसे मने आरत वेरो कोनी। मन कांई वासा देव दुख घालन वेला पाड़रो छे कन कजोको योबुर सवाले। अब हनु न वत्तो, म लबार कन रुजु करेवाळो कोण? मार वाते से नकाम कन केवाळो कोण? प्रेमेर भाईबंदो, योबुर दुख सासी कतराईको घणो मोटो छ जको, योबुर दोस्ती वोन कांई मदद किदे कोनी, सहायम किदे कोनी। योबुर दोस्ती किजोको वातेउर उड़तीज योबु मा नवी नवी वाते पैदा वेती आई। आजेर दाड़ो मा सदा कतराईको विश्वासुल हनु पूछरे छे, मार जीवने मा, मार घरे मा, मार नौकरी मा, देव कांई वासे हनु किदो विये, म किजोको कसूर कांई छे कन पूछरे छे। अत योबु सदा ई सवाल पूछरो छे, कांई वास देव मार उंपर अवड़ा मोटो सजा घालो? एमा देवेर सोच कांई? एवड़ी ओवड़ी देखूं तो से दुष्टुल मस्तीती भरान आचो खा पीन मौजे कररे छे, तोई वो आचो रेरे छे। म आचो कांई, मन कांई वासी से भावटी आवणो, योबुन कांई समझ वेरो कोनी। योबुने देवेर मन कांई को आचो अरत वेरो कोनी। तो एक मात्र सत, योबुन छ जको विश्वास कतराईको मोट ताकतेती भरान छे। लपण ओर ज्ञान रास कमती वेताणी छे। योबुन ई विश्वासमेरो परीक्षा। ये परीक्षामा सदा देव ओर साथ सोपत छे। हापणो देव हापण साथ सोपत हर घड़ी रेवाळो वेताणी छे। हापणेन कनाई सदा सांसीवाळो कोनी, छोड़ेवाळो कोनी। योबु ग्रंथ 25मो हांसेमारी खबरे उना बस सेवेन सांभळो। ये हांसेमा बिलदाद वाते कररो छे। ई बिलदाद कीजुको तीनमो बोधा अता हापणेन वळकाणी वछे। ई बिलदाद लक पढ़ाई करमेलो जको आदमी, सोचेवाळो आदमी, आचो परकीवाळो, ज्ञानीदार, पंडितदार। अब अता बिलदाद ओर सोचेन दसेक बदलावणी करताणी वाते कररो छे। भाईबंदो, आचो सांभळो, अधिकार, मोटपण ओर साथ सोपत छे। ऊ ओर उंचेर जागेउमा समाधान दछे। ओर फौजेन लेको करेर वंगाव के, ओर वजाळो केरुंपरे निकळेन जो रच काई? नर देवेर नंजरेमा नियतदार कुकन वछे? बेरेन पैदा वजोको ओर नंजरेमा कुकन पवित्र वछे? ओर नंजरेमा चांद वजाळो कोनी, तारा पवित्र कोनी। उजे जरूर कीड़ा सरीको आदमी, कीड़ा सरीको नर, ओर नंजरेमा पवित्र वे सकेनी। प्रेमेर भाईबंदो, ई बिलदाद समोर सोच करन वाते कररो छे। देवेर कारणे समोर परकन सजोको ज्ञानीदार ई देव मोटो पवित्र आदमी, जरूर आदमी पापी वेन छ कन ई केतो छे। देवेर आंगणेमा चांद आसमाने से अपवित्र वेन छे। देव एकलोज मोटो पवित्र, आदमी कना वतोई कीड़ा सरीको, लपण कीड़ा माईती आयजुको आदमी कोनी। ये सत्यन सेवेन हापण मालम करलेणो। आदमी कीड़ा सरीकोज, लपण कीड़ा माईती आदमी आयो कोनी। ये सत्यन हापण आचो वळकाणी करणो। बिलदाद सवाल पूछो, ओर जवाब येसु क्रिस्तुज। बिलदाद योबुर सवालेन जवाब किरो कोनी। बिलदाद योबुर कारणे पेड़ा सोच किदो, मांदो सोच किदो, योबुन गर्रा, मस्ती बड़ाई छ कन केलदो। लपण योबु ऊ नियतदार कन केतो, उन आयजोको दुखेने भावटीने देखताणी इसे मार पापेर कारणे आयजोको कोनी कन योबु केतो छे। लपण योबु मारमा कुणसी पाप छेनी कन झगड़ो किदो कोनी। ऊ पाप काई छ को दिकाळ बापू कन देवेन पूछो, अवड़ा मोटो दुखेरो पाप ऊ काई किदो को, योबुन काई अरथ वेरो कोनी, समझ वेरो कोनी। आदमी कीड़ा सरीको कन बिलदाद केरो छे, लपण देव ई वात को कोनी, ई वात बिलदादुर वात। देव कनाई सदा आदमीन कीड़ार नाई पैदा किदो कोनी। आदमी कुकन पैदा वो को तमेन मालम के? देवेर रूपेमा, देवेर स्वरूपेमा पैदा वो। आदिकांडम 1मो हांसो 26, 27मो हारियो, देवज ये हारियोमा केलायो, हापण स्वरूपेमा, हापण पोलक्यार नाई आदमीन करां कन कजुको वाते अता हापणेन वळकाणी वछे। हाव भाईबंदो, देवेर स्वरूपेमा नरेन पैदा किदो। देवेर रूपेमाज आदमी पैदा वेताणी छे। कीड़ा माईती आदमी पैदा वो कोनी। बीरेर नाई, मर्देर नाई उंदने देवज पैदा किदो। कीर्तनार ग्रंथ 8मो हांसो 5मो हारीमा दावीद महाराज कछे, देव ताती दसुकोज आदमीन कमतीर नाई करन छी, महिमा जोरीती वन किरीटम पेरान छी। प्रेमेर भाईबंदो, आदमी कते, देव कते, हनु छ जको देव आदमीन वोती दसुकोज कमती करताणी छे। प्रेमेर भाईबंदो, देवेर वाते उन आचो सांभळो, आदमी देवेर रूपेमा छे। हेब्रीर उतरम 2मो हांसो 6-7 हारियोमा आपण देखां तो, तू नरेन दर्शन वेने वो कवड़ा को, तू देवेर सोजावती वन दसुकोज कमती करन छी। प्रेमेर भाईबंदो, येसु देव रेताणी वोन वो कतरा कमती करलिदो को हापण के सकानी। नरेमा नर वेन पैदा वेताणी कमती करलिदो को हापण के सकानी। बिलदाद केरो छे, देवेर ताकतेर मुणागे हापण कीड़ा सरी कन। भाईबंदो, सांभळो छो के खबरियोने, एबु ग्रंथेमा दुखेर कारणे, भावटीर कारणे कतराईको सत्यउने हापण सीखलांचा, वळकाणी करलांचा। आदमीर पापेन कारण आदमीज। एन जिम्मेदारी कोई सदा छेनी। पापी छ जको आदमी अगडिया वो ओर पापेन ओप लेणो। म पापी छु बापू कन देवेर आंगणेमा मान लेताणी छोड़ देणो। फरहाटो पापेमा बंचेर छेनी। थोड़ासे वक्तेउमा एक आदमी दुसरेवती भळताणी पाप करेन जाऊ करछे, पाप करू करछे। जना से सदा पापेमा अटक जावछे। असो आदमी सेर वछे, म पापी कन ओप लेन ओर पापेन छोड़ देणो। ओ पापेर कारणे देवेडे माफी मांगणो। कुणस वखत काई रतोई, हापण किजुको कामेर कारणे, खराबेर कारणे, देवेडे जनार जनाज माफी मांगताणी, देवेडे आपण आच आदमीर नाई केरावणो। ओ कामेन देव किदो के केरायो के, न तो शैतानेर काम के, कन आपण अर्जी करताणी देवेन पूछणो। शैतान आदमीन कतराईको वेला पड़ायने आपती मलायने देखू करछे। असो वक्ते पर हापण देवेर मा नवन देवेर साम देखते रेणो। देव हापण साथ सोबत रेताणी से वक्ते मा हापणेन ऊ मदद करछ। हापणेन ऊ कन्नाई सदा छोड़ेवाळो कोनी, सांसेवाळो कोनी। ये वातेन तम पक्को हरदे रकाडलो। एबुन देखो, एबु आचो भक्तिती रे, देवेर डरे मा रे, खा पीताणी, खुशीती रेताणी, प्रभुर भक्ति मा रजोको आदमी, हन रजोको आदमीने अणाचकेर कतराईको तकलीफ ओन घेर लिदो। एबुर कटमाळे मा ओर बेटी बेटा मरगे, जमी जाग छेनी जु वेगो, वली वासरो छेनी जु वेगो। इसे सैतान घालो जकोज, सैतान हनो वेला भावटी घालो जु, देव सैतानेन छुट्टी दिनो। भावटी कन कजोको कतराईको तरीकाती रछे, आऊ करछे, भावटी आऊ कर जना, ओसे भावटीने हापण वरस लेणो, जनास देवेन महिमा अपवाद जको सैतान हट जावच जना। अब सेवेन आवो, एबु ग्रंथ 26मो हासे मारी खबरीउने आचो सांभळो। 26मो हासेती 31मो हासे लगु एबुर बोधा चालतो छे। एबु ओर गवाईन सदा एमा संभळारो छे। ओर समस्या कांई को ऊ ग्रहण करलेरो छे। देव एकलोज ओर सृष्टिकर्ता कन, ऊ पैदा किजोको देव कन, ऊ आखरी मा कछे। अगड़ी हारती अब सांभळो। एबु हनो जवाब दिनो, ताकत छेनी जने तू कतरा मदद किदो, जोर छेनी जने तू कतरा आचो रको, ज्ञान छेनी जने तू कतरा आचो सोच किदो, खबरेने कतरा आचो मालम किदो। दोस्तीओ, तमार बोधा मन कांई मदद वेरो कोनी। तम समस्याने घणो कररो छो पण जवाब तमार ढें छेनी। आज खबरेनज बोधा किदे पण उंदेर वडीती मने कांई फायदो छेनी। मार दुखेन कारण कांई को तम केरे कोनी जु डगरगे। तू केर मुणागे वातेउन केलायो? केर दम तार मांईती बार निकळो? तार वाते केन फायदो? जवाब लाबेनी जको सवाले केन मेल करछे? कन एबु भक्तिदार देवेर कारणे, देवेर सृष्टिर कारणे थोड़ोसेक अचमकळार सत्यउने मालम कररो छे। एबु ग्रंथ 26मो हासो 5मो हारीती, मरगे जेर आत्मा जमीर हेट पाणी मा मारलेरे छे। मौतेर जाग देवेन दिखावछे। सुने मा उत्तरमेर अस्माने च्वाड़ीने ऊ च्वाड़ो करन छे। सुने माज ऊ जमीन लटका मेलो छे। प्रेमेर भाईबंदो, सामळे चुके खबरीउने देव सासीज मोटो ज्ञानीदार, कुणसी कुणसी कांई फरक न रजो, देव सगळी से सदा आचो जमाताणी ए सृष्टिन बणा मेलो छे। देव सासी मोटो ज्ञानीदार, कुणसी थोणी छेनी जुंज सुने मा जमीने देव लटका मेलो छे। देव अस्मानने बूर नाकणो कतो ऊ बूर नाके छे। हनुज ऊ सुनेने भरणो कतो हाटो भर नाके छे। सुनेने वतो कांई, जागेउन वतो कांई, सेन सृष्टिकर्ता देवज, पैदा करेवाळो देवज, ताराउन देवज पैदा किदो। प्रेमेर भाईबंदो, सुनो कतो कांई छको, ओन हापण सोच कर सकानी, लपण सेन सृष्टिकर्ता देवज। रोमार उतरम 8मो हासो, 38, 39मो हारी मा छ जको ये खबरीउन सांभळो। ओर प्रेमेती कुणसी हापणेन नाळी करेनी, कन मन पक्को मालम, मौत के, दम छ जको देवेर सोजा के, हकमदार के, चालरे जको ये दाड़ के, आव जको दाड़ के, ऊंच जको जग के, हेट छ जको जग के, येसु क्रिस्तु मा देव हापण ऊपर दकाळो जको प्रेमेती हापणेने नाळी करेर ऊ पैदा किजो मा कुणसी चीज छेनी कन म काटो के सकुचु। प्रेमेर भाईबंदो, पौलु भक्तिदार केरो जको ये वाते कुकन छको, आचो सांभळे के ओर प्रेमाती हापणेने कुणी सदा नाळी कर सकेनी। असो मोटो प्रेमाती देव तोन मने प्रेम कररो छे। कांई वास कतो तू मैं हापण से सदा ओर सृष्टि वेताणी छा। ऊज हापणेने पैदा किजोको देव वेताणी छे। पौलु केरो जको वाते कुकन छको दिटे के पैदा वो जको कुणसीती ऊ नर जु छेनी, ऊ सुनो रेदे, अस्मान रेदे, कांईती रेदे, से सदा देवेर कामज, देव सेन सृष्टिकर्ता, हनु पैदा वेरोज देवेन महिमा, सुने माज, सुने ऊपरे जमीने देव लटका मेलो छे। कोलेसेर उतरम 1मो हासो 17मो हारी मा हापण देखां तो एर जवाब हापणेन लाभछे। सेर आंगज ऊ रे, ऊ सगळी सेने आधार वेताणी छे। देव सृष्टिकर्ता कन, सेन आधार कन, एबुन पक्कोई मालम। गामेर बारे, राकेर ऊपरे ब्याजाताणी, अस्मानेर ताराउने एबु भक्तिदार देखतो वाते करो छे। उंदेर हेट वाजलो चिरावन जु, ऊ ओर वाजले ऊ मा पाणीन भांद मेलो छे। उंदेर ऊपरे वाजलो आव जु करताणी, ऊ ओर ताकतार जोतेने गोक मेलो छे। वाजळेर अंधारेर सरिहद्दीउ ताणो, ऊ पाणीने हद्दु नियम करन छे। ऊ दलकारो जना अस्मानेर स्तंभमे अफसोस वेन अदर पड़ी, ओर जोरेर वडिती ऊ समदरेन वटाडछे। ओर ज्ञानेर वडिती राहाबुने फोड नाकछे। ऊ दम छोडद जना अस्मानेर च्वाडीउने सुरत आवछे। ओर हात धांसन डगर जाव जको सापेने काट मारछे। एसे ओर कामेउमा मामूली छ जकोज। ओर कारणे हापणेन अटारो छे। सेती ढिलो कन घुसघुसाट अटाव जु करछ काई? गरज जेमा ओरो मोटो जोर रास मोटो उंच छ कन ग्रहण करेवाळो कोण? प्रेमेर भाईबंदो, सामळी चुके खबरीउने सृष्टिन देखो, आसमानेमा छ जको दाड़ो, चांद, ताराउन सेन सदा देवज पैदा किदो। ए जगेमा छ जको कुणसी सदा ऊ नर जु पैदा वो कोनी। जेर वासुज जग सारी उठ परभातीन देवेन धारू छे, देवेन भजरो छे। हनुज आदमीमा आदमी वेन पैदा वे जको देव हापणने ओर सुवांतेर सत वाटेने मालम करताणी वन हर घड़ी हापण धोकु करनो कन, धाव करनो कन देव कुंतरो छे। मार प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, तोन मने सारी जगेने सृष्टि सारीने पैदा किदो जको देवेन तम धोकरे छो के, ओर भक्तिमा चालरे छो के? हनु चालरे कोनी हो तो आजेर दाड़ो येसुज सासु असली देव, उज तोन मने पैदा किदो जको देव, ओर ताळी उजी कोई भी छेनी। ए सत्यन तू विश्वास करलेन ओर भक्तिमा बंचु करस तोज कतराईको आशीषेन पाईची। ए वक्ते प्रे देवेर वाते सामळी जको तमेने येसु प्रभुरो कृपा, देवेरो प्रेम, पवित्र आत्मार सोबत अब्बन हमेशा जगुन जगु रिये। आमीन।